अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। इत्तेहाद नून में आप सभी का आखिर मकदम है। भले मुसलमानों को मौजूदा हालात से कुछ लेना देना ना हो, पर हालात तेजी से बदल रहे। बेलगाम कॉरपोरेशन पर बात करने से पहले, नवरात्रि की दौड़ के आखिरी दिन पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ बेलगाम आया हुआ था। इसे भी मुल्क में नफरती सरगना के तौर पर देखा जाता है और इसकी पहचान भी यही है। अब इसने क्या बयान दिया, इस पर भी बात करते हैं। एक और वाकया ये पेश आया कि कुछ संगी इसराइल जाने के लिए बेताब है और कह रहे हैं कि कितने लाख लोग चाहिए बताओ। कोई फौज के लिबास में खड़ा कहता है कि हम फलस्तीन की ईंट से ईंट बजा देंगे। इन दोनों पर आगे बात करते हैं। आज के मौजू की तरफ बढ़ने से पहले, शहर में आज कॉरपोरेशन में हंगामा, इस पर भी थोड़ा तस्करा जरूरी है। क्या यह लड़ाई कांग्रेस भाजपा की है या लीडरों की जाती खलीश है? कॉरपोरेशन को बर्खास्त भी करने की बातें दरमियान में जारी थी, अब हो सकता है नहीं हो सकता आने वाला वक्त ही बता देगा। लेकिन साफियों के सामने वजीर सतीश जारकीहोली ने बर्खास्तगी के बजाय कार्रवाई की बात कही। मतलब कम से कम 14 मुस्लिम कॉरपोरेटरों को ज्यादा घबराने की बात नहीं है, क्योंकि यही बहुत ज्यादा घबराए हुए नजर आ रहे थे। मौजूदा तनाजे का अगर उमूमन जायजा लिया जाए तो हुकूमत बदलती है तो तस्वीरें भी कैसे बदलने लगती है, माहौल बदल जाता है, इख्तदार की ताकत कुव्वत का अंदाजा भी देखने को मिल जाता है। लिहाजा एक तरह का हंगामा आज भी बर्पा किया गया, एहतजाज भी किया गया। भाजपा और शुमाली बेलगाम के MLA अभय पाटिल को लेकर नारेबाजी भी की गई, सच्चा और लुच्चा जैसे अल्फाज भी इस्तेमाल किए गए। खैर, डॉन फिल्म की लाल डायरी की तरह फाइल गायब होने की बात कही जा रही है। आखिर इस फाइल में क्या छिपा है? सतीश जारकीहोली ने फाइल को अभय पाटिल ने कॉरपोरेशन से ही गायब करने की बात कही है तो अभय पाटिल ने मेयर को फाइल सौंपने की वजह की है। इत्तला के मुताबिक उस फाइल में काले कारनामे छिपे होने की चर्चा जारी है। यकीनन इख्तदार हमेशा रहने वाली शय नहीं है, उरूज और जवाल कुदरत का कानून है। यही अभय पाटिल था जिसने हिंदू मुस्लिम करने की कोशिश की थी। समर्थ नगर मस्जिद हो या शाही मस्जिद के नीचे मंदिर होने की बात इसी अभय पाटिल ने कही थी, ताकि सियासी मुफाद हासिल हो सके। लिहाजा वक्त का पहिया घूमते देर नहीं लगता। आज अभय पाटिल को लेकर शहर में रिश्वतखोरी से लेकर बिजली के खम्भे में कमीशन, सड़क गटर या फिर किसी को जमीन भी खरीदने है तो वहाँ हिस्सेदारी की बात जनाब करते थे, ऐसा कहा जा रहा है। आज वजीर सतीश जारकीहोली ने तफसीलात पेश करते हुए कहा कि अगर गवर्नर तक बेलगाम कॉरपोरेशन की बात पहुंचाना चाहते हैं तो पहुंचा सकते हैं। मेयर शोभा सोमनाथ खुद मराठी है और जब मराठी मेयर बनाई जा रही थी तो भाजपा के जानिब से ही कहा गया था कि कन्नड़ मराठी का सवाल ही नहीं उठता, लिहाजा मराठी मेयर है इसलिए निशाना बना जा रहा है कहना गलत होगा। इसके बरक्स MLA अभय पाटिल ने ही मराठी लोगों पर मुकदमे दर्ज किए, जुल्म ज्यादती की है ऐसा भी कहा। 2023-24 की जगह 2024-25 लिखा गया, गलती हुई है और इस पर शहर तरक्याती महकमा इस पर फैसला लेगा। लेकिन एक छोटी सी गलती को लेकर कॉरपोरेशन कमिश्नर को ब्लैकमेल करने की कोशिश अभय पाटिल कर रहा है, ऐसा भी इल्जाम वजीर सतीश जारकीहोली ने किया। इसी तरह MLA आसिफ सेठ ने भी कहा कि सरकारी अफसरान पर दबाव डालकर काम करवाना ठीक नहीं है, कॉरपोरेशन से फाइल का गायब होना भी अजीब कहा गया। आसिफ सेठ ने सत्ताधारियों से गुजारिश करते हुए कहा कि किसी तरह इख्तलाफात न करते हुए मिलजुल कर शहर को तरक्की की राह पर ले जाने की सलाह दी। उन्होंने ये भी कहा कि बिला वजह सरकारी अफसरान को निशाना बनाया जाता है। पिछले दो मीटिंगों में सत्ताधारी भाजपा सरकारी अफसरान को ही निशाना बनाते हुए देखने को मिल रहा है। लिहाजा तमाम इख्तदार सरकारी अफसरान के पास नहीं रहते बल्कि हुकूमतों के पास भी रहते हैं। इस तरह दबाव या ब्लैकमेल करना ठीक नहीं, ऐसा भी कहा। आज कसीर तादाद में लोग जमा हुए थे। मीटिंग के दौरान साफियों को दाखिला नहीं दिया गया पर प्रेस कॉन्फ्रेंस के जरिए तफसीलात पेश किए गए। हमने भी देखा है कि जब भाजपा हुकूमत में थी तो किस तरह की मकरूर जुबान भाजपा के नेता इस्तेमाल किया करते, और खासकर अभय पाटिल पर। जब कुर्सी निकल जाती है तो क्या नौबत आ जाती है, ये भी नजारा देखने को मिल रहा है। अभय पाटिल के नाम की तख्ती तक तोड़ने की कोशिश की गई, इससे सबक जरूर सीखना चाहिए। फिर भले कांग्रेस हो या भाजपा, हुकूमतें हमेशा एक जैसी नहीं रहती। विपक्ष हो या सत्ताधारी, एक कहीं तो भी ताल्लुकात राब्ते का एक ब्रिज, एक रास्ता हमेशा खुला रहना चाहिए। जब आपको इख्तदार सत्ता मिलती है तो अवाम के बेहतर खिदमात को अंजाम देकर जो मौका अवाम ने दिया है उससे इंसाफ करें। खासकर हिंदू मुस्लिम करने वालों को तो किसी हार में बख्शा नहीं जाना चाहिए। लिहाजा पिछले कुछ दिनों से जारी जंग आखिरी पड़ाव पर जरूर पहुंची है। अभय पटेल शासकर मेरे ಸೊ ಅಲ್ಲಿ ಕಳಿಸಿ ಬ್ಲ್ಯಾಕ್ ಮೇಲ್ ಮಾಡೋದು ಅಧಿಕಾರಿಗಳನ್ನ ಹೆದರಿಸೋದು ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ನಿರ್ಣಯ ಮಾಡಿದನ್ನ ನಾವು ಈಗಾಗಲೇ ಪ್ರತಿಭಟನೆ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಒಬ್ಬ ಅಧಿಕಾರಿಗೆ ಅನ್ಯಾಯ ಆಗ್ತಾ ಇದೆ, ನಾವು ವಿರೋಧ ಪಕ್ಷವಾಗಿ ಅದನ್ನು ಖಂಡಿಸ್ತೇವೆ ಮತ್ತು ಆ ಸಮುದಾಯದ ಸಂಘಟನೆಗಳು ಅಭಯ ಪಾಟ್ನ ದುರುದ್ದೇಶ ಅವರ ಪ್ರಮೋಷನ್ಗೆ ತೊಂದರೆ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ರೆ ಆ ಕಾರಣಕ್ಕಾಗಿ ಇದು ಮಾಡಿದಾರಂತ ಅವರು
ಅವ್ರ ವಿರೋಧ ಪ್ರತಿಭಟನೆ ಮಾಡುವಂತ ನಿರ್ಣಯನ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದು ಅಭಯ್ ಪಟೇಲ್ ಅವರಿಗೆ ವಿರೋಧವಾಗಿ ಪ್ರತಿಭಟನೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಸಂಘಟನೆಗಳು ಅಂತ ತೀರ್ಮಾನ ಮಾಡಿದೆ. ಆ ದಾಖಲೆಯಲ್ಲಿ ಮೇಯರ್ ಅವರು ಸೈನ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಕಮಿಷನ್ ಹೇಳ್ತಾರೆ ಮೇಯರ್ ಅವರು ಸೈನ್ ಮಾಡಿದ್ರೆ ನಾ ಕಳಿಸಿನ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಈಗ ದಾಖಲೆ ಕಳವಾಗಿದೆ ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು, ಮಿಸ್ಸಿಂಗ್ ಆಗಿದೆ ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು. ಸರ್ ಈಗಾಗಲೇ ದೂರು ದಾಖಲೆ ಮಾಡಿದ್ವಿ, ಅದು ಬಹಳ ಜನ ಏನೋ ಟೂಸ್ ಆಗಿದೆ ಅಂತ ಹೇಳಿದಾರೆ. ಟೂಸ್ ಏನಾಗಿಲ್ಲ, ಲೀಗಲ್ ಒಪಿನಿಯನ್ ತಗೊಳ್ತಿದ್ದಾರೆ. ಲೀಗಲ್ ಒಪಿನಿಯನ್ ಬಂದ ಮ್ಯಾಗ ಅದು ಆಗುತ್ತೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಮೇಯರ್ ಅದರಿಂದ ಅಭಯ್ ಪಾಟೀಲ್ ಇದ್ದಾನೆ, ನಾವು ಕೂಡ ಎಲ್ಲ ಎನಿಸಿ ಹೆಜ್ಜೆ ಇಡಬೇಕಾಗುತ್ತೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಾಳೆ ಅದಕ್ಕೆ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಆಗಬೇಕು. ಸೊ ಅವ್ರು ಈಗಾಗಲೇ ಮನೆಗೆ ಕೂಡ ನೋಟಿಸ್ ಅಂಟಿಸಿ ಬಂದಿದ್ದಾರೆ ಪೊಲೀಸರು, ಅವ್ರನ್ನ ವಿಚಾರಣೆಗೆ ಕರೆದಿದ್ದಾರೆ. ಸೊ ಅದೆಲ್ಲ ಲೀಗಲ್ ನಡೀತಾ ಇದೆ. ಒಂದು ಕಡೆ ಅದೆಲ್ಲ ಕನ್ಫರ್ಮ್ ಆದ್ಮೇಲೆ ಅವರು ಕೇಸ್ ದಾಖಲೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ಸುಮ್ಮನೆ ನಾವು ಕೊಟ್ಟಿದ್ದು ಅಂತ ಮಾಡಲ್ಲ, ಅವ್ರಿಗೂ ಪೊಲೀಸರಿಗೆ ಕನ್ಫರ್ಮ್ ಆಗಬೇಕು, ಕೇಸ್ ದಾಖಲೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ಹೀಗಾಗಿ ನಾವು ಕೂಡ ಶಾಸಕರು ನಮ್ಮ ವಿರೋಧ ಪಕ್ಷದ ಸದಸ್ಯರು ಮೇಯರ್ ಇಲ್ಲಿ ಬಂದಾಗ ಪ್ರತಿಭಟನೆ ಮಾಡಬೇಕಂತ ಒಂದು ನಿರ್ಣಯ ಮಾಡಿದ್ರು. ಇಲ್ಲಿ ಬಂದಾಗ ಫೈಲ್ ಆಪ್ಷನಲ್ ಇರಬೇಕಾಯ್ತು, ನಿಮ್ಮ ಮನೆಗೆ ಎಲ್ಲಿ ಹೋದ್ರೆ ಅಥವಾ ಅದರಿಂದ ಇಡ್ ದೊಡ್ಡ ಅನಾಹುತಾಗಿದೆ, ಅದು ಬೇಕಂತ ಪ್ರತಿಭಟನೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಎರಡು ಪ್ರತ್ಯೇಕ ನಿರ್ಣಯ. ಒಂದು ಅಭಯ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಒಬ್ಬ ಕಮಿಷನರ್ ವಿರುದ್ಧ ಬ್ಲ್ಯಾಕ್ ಮೇಲ್ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಮಾಡಿದ್ರೆ ಸಂಘಟನೆ ಅವರು ಪ್ರತ್ಯೇಕವಾಗಿ ಡಿಸಿಷನ್ ತಗೋತಾರೆ, ಅವ್ರ ಮುಂದೆ ಮನೆ ಮುಂದೆ ಪ್ರತಿಭಟನೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ಸೊ ನಾವು ಕೌನ್ಸಿಲ್ನಲ್ಲಿ ಮೇಯರ್ ಅವರಿಂದ ಪ್ರತಿಭಟನೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಎರಡು ನಿರ್ಣಯಗಳು. ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ಪೌರ ಕಾರ್ಮಿಕರನ್ನ ಇಲ್ಲೀಗಲ್ ಆಗಿ ಅಪಾಯಿಂಟ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅಂದರೆ ನಮ್ಮ ಆದೇಶ ಇಲ್ಲದೆ, ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆ ಆದೇಶ ಇಲ್ಲದೆ ನಿರ್ಣಯ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಅದು ಒಂದು ಕೂಡ ಇಶ್ಯೂ ಇದೆ. ಮೊನ್ನೆ ನಮ್ಮ ಕಡೆ ಒಂದು ಕಾಪಿ ಬಂದಿದ್ದು, ಕಮಿಷನರ್ ಸೈನ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಮತ್ತು ಮಹಾಪೌರ್ ಸೈನ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಅದು ಕಾಪಿ ನಮ್ಮ ಕಡೆ ಇದೆ. ಒರಿಜಿನಲ್ ನಾವು ಫೈಲ್ ಅವ್ರು ಕೇಳಿದಂದ್ರೆ ಫೈಲ್ ನಮಗೆ ಸಿಗಲಿಲ್ಲ, ಅದು ತನಿಖೆ ಪೊಲೀಸ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಫೈಲ್ ಎಲ್ಲೇ ಆಯ್ತು, ಹೆಂಗೆ ಆಯ್ತು, ಹೊರಗೆ ಹೆಂಗೆ ಆಯ್ತು, ಈಗ ಒಂದು ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ಸ್ ಇದೆ, ಕಚೇರಿಯಿಂದ ಕೌನ್ಸಿಲ್ ಸೆಕ್ರೆಟರಿ ಕಚೇರಿಯಿಂದ ಹೊರಗೆ ಹೋಗಬಾರ್ದು, ಅದು ತನಿಖೆ ನಡ್ತಾಯಿದೆ. ಈಗ ತಾವೊಂದು ಹೇಳಬೇಕು ನನಗೆ ಏನು ನಡ್ತಾಯಿದೆ. ನಾ ಫಸ್ಟ್ ಮೀಟಿಂಗ್ ಅಟೆಂಡ್ ಯಾವಾಗ ಮಾಡಿದ್ದೀನಿ, ಎಲೆಕ್ಟ್ ಆಯಿತ ಮೇಲೆ ರೂಲಿಂಗ್ ಪಾರ್ಟಿಗೆ ಮತ್ತು ಅಪೋಸಿಷನ್ಗೆ ನಾನು ಫಸ್ಟ್ ಪೀಸ್ದಲ್ಲಿ ವಿನಂತಿ ಮಾಡಿದ್ದೀನಿ. ಹೊರಗೆ ಏನಿದೆ, ನಾವು ರಾಜಕಾರಣ ಮಾಡೋಣ, ಪಾಲಿಟಿಕ್ಸ್ ಮಾಡೋಣ, ಪಾರ್ಟಿ ಬೇರೆ ಬೇರೆ ಇರ್ತಿತ್ತು ಮಾಡೋಣ, ಒಳಗೆ ಸಿಟಿ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಏನಿದೆ, ನಾವು ಎಲ್ಲ ಕೂಡ ಒಕ್ಕಟ್ಟಾಗೆ ನಾವು ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಮಾಡೋಣ. ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಬಗ್ಗೆ ಏನು ಡಿಸಿಷನ್ ತೊಗೊಳ್ಳೋದು ಅದು ತೊಗೊಳ್ಳೋದು, ಅದು ರೂಲಿಂಗ್ ಪಾರ್ಟಿದಿಂದ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ, ರೂಲಿಂಗ್ ಪಾರ್ಟಿದಿಂದ ಸಪೋರ್ಟ್ ಸಿಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಅದು ನಾವು ಇನ್ನೊಂದು ಸರ್ತಿ ಅವ್ರಿಗೆ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀವಿ, ಕಾರ್ಪೊರೇಷನ್ ಸಿಟಿ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಸಲುವಾಗಿತ್ತು. ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಆದ ಆದೇಶ ತಗೊಂಡು ನಾವು ಮುಂದೆ ಹೋಗೋದು. ಥೋಡಾ ದಿಗರ್ ಖಬರೋ ಕಿ ತರಬಿ ತವಜ್ಜೋ ದೇತೆ ಪುಷ್ಪೇಂದ್ರ ಕುಲಶ್ರೇಷ್ಠ ಕಿ ಬಾತ್ ಕರ್ತೆ ಜಬ್ ತುಮೆ ಬಿಡೆ ಗುರುಜಿ ನೆ ಬೆಲಗಾಮ್ ಭೇಜಾ ಹೈ ತೋ ಯಹಾ ನಫರತ್ ಪರೋಸನೆ ಕಿ ಜರೂರತ್ ನಹೀ ಹೈ ಕ್ಯೂಂಕಿ ಬೆಲಗಾಮ್ ಶಹರ್ ಅಮ್ನ ಪಸಂದ್ ಶಹರ್ ಕೆ ನಾಮ್ ಸೆ ಜಾನಾ ಜಾತಾ ಹೈ. ಯಕೀನನ್ ಬೆಲಗಾಮ್ ಮೇ ಪಿಛಲೆ ಕುಛ ಅರ್ಸೆ ಸೆ ದಶಹರಾ ಕೆ ಮೌಕೆ ಪರ್ ದೌಡ್ ಕಾ ಎಹ್ತಮಾಮ್ ಕಿಯಾ ಜಾತಾ ಹೈ. ಕುಛ ಮುಸ್ಲಿಮ್ ಭೀ ಯಹಾ ದೌಡ್ ಕಾ ಇಸ್ತಕ್ಬಾಲ್ ಕರ್ತೆ ಹೈ, ಖಾಸ್ ಕರ್ ಕ್ಯಾಂಪ್ ಮೇ ವಗೈರಾ. ಆಪ್ನೆ ತಸ್ವೀರ್ ಭೀ ದೇಖಿ ಹೋಗಿ. ಯಹಾ ಆಕರ್ ಇಸ್ಲಾಮಿ ದಹಶತ್ ಗರ್ದ್ ಪರ್ ಭಾಷಣ ದೇನೆ ಕಿ ಕೋಯಿ ಜರೂರತ್ ನಹೀ ಥಿ, ಕ್ಯೂಂಕಿ ಮಾಹೌಲ್ ಉಸ್ ತರಹ ಕಾ ಹೈ ಭೀ ನಹೀ ಯಹಾ, ಖಾಸ್ ಕರ್ ಅಗರ್ ಬೆಲಗಾಮ್ ಕಾ ತಸ್ಕರಾ ಕಿಯಾ ಜಾಯೆ ತೋ. ಲಿಹಾಜಾ ಕ್ಯಾ ದೌಡ್ ಕೆ ಆಡ್ ಮೇ ಭೀ ಕೋಯಿ ನರೇಟಿವ್ ಸೆಟ್ ತೋ ನಹೀ ಕಿಯಾ ಜಾ ರಹಾ, ಇಸೆ ಭೀ ಸಮಜ್ನೆ ಕಿ ಜರೂರತ್ ಹೈ. ಏಕ್ ಬಾತ್ ಔರ್ ಯಹಾ ಮಾಲೂಮ್ ಹುಯಿ ಕೆ ಆರ್ ಎಸ್ ಎಸ್ ಕೋ ನಿಶಾನಾ ಬನಾತೆ ಹುಯೆ ಪುಷ್ಪೇಂದ್ರ ಕುಲಶ್ರೇಷ್ಠ ನೇ ಕಹಾ ಕೆ ಪಿಛಲೆ 100 ಸಾಲ್ ಸೆ ಕ್ಯಾ ಕರ್ ರಹೆ ಹೈ. ಭಾಜಪಾ ಸೆ ಭೀ ಕುಛ್ ಹದ್ ತಕ್ ಕುಲಶ್ರೇಷ್ಠ ನಾರಾಜ್ ನಜರ್ ಆಯೆ. ರುಪಯೆ ದೇಕರ್ ಪಾರ್ಟಿ ಕೆ ಸೀಟೋ ಕೋ ಬೇಚನೆ ಔರ್ ಇಮಾರತೋ ಕೋ ಬನಾನೆ ವಾಲೆ ಕಹಾ. ಭಾಗವತ್ ಕಾ ನಾಮ್ ನ ಲೇತೆ ಹುಯೆ ಕಹಾ ಕೆ ಹಿಂದುತ್ವ ಕೆ ಠೇಕೆದಾರ್ ಕಭಿ ಡಿಎನ್ಎ ಕಿ ಬಾತ್ ಬತಾತೆ ಹೈ ತೋ ಕಭಿ ಇನ್ ಜಾತಿಯೋ ಕೋ ಪಂಡಿತೋ ನೇ ಬನಾಯಾ ಕಹತೆ ಹೈ ಔರ್ ಯಹಿ ಹಿಂದುವೊ ಕೆ ನೇತಾ ಶುದ್ಧ ದಲಾಲಿ ಕರ್ತೆ ಹೈ ಕಹಾ. ಖೈರ್ ಪುಷ್ಪೇಂದ್ರ ಕಾ ಕೋಯಿ ಭೀ ಬಯಾನ್ ಇಸ್ಲಾಮ್ ಮುಸಲ್ಮಾನೋ ಕೆ ಬಿನಾ ಮುಕಮ್ಮಲ್ ನಹೀ ಹೋತಾ. ಉಸಿ ತರಹ ಆರ್ ಎಸ್ ಎಸ್ ಸಂಗಿಯೋ ಕಾ ಭೀ ತರೀಕಾ ಅಜೀಬ್ ಹೈ. ಫಲಸ್ತೀನ್ ಇಸ್ರಾಯಿಲ್ ಜಂಗ್ ಕೆ ಬಾದ್ ಇನ್ಹೇ ಭೀ ಏಕ ತರಹ ಕಾ ಕಾಮ್ ಮಿಲ್ ಗಯೆ. ಅಬ್ ಯೇ ವಿಡಿಯೋ ದೇಖಿಯೆ, ಇಸ್ಮೇ ಕುಛ 10-15 ಸಂಗಿ ಜಮಾ ಹೋಕರ್ ಮಥುರಾ ಸೆ ದೇಲ್ಲಿ ಆಯೆ ಹುಯೆ ಔರ್ ಇಸ್ರಾಯಿಲ್ ಎಂಬಸೀ ಸೆ ಮಾಂಗ್ ಕರ್ ರಹೆ ಕೆ ಇಸ್ರಾಯಿಲ್ ಕಿ ತರಫ್ ಸೆ ಜಂಗ್ ಲಡ್ನೆ ಕಿ ವೋ ಮಾಂಗ್ ಕರ್ ರಹೆ, ಮುತಾಲಬಾ ಕರ್ ರಹೆ. ಸಹೀ ಮೇ ಇನ್ ಪರ್ ಹಸನಾ ಕ್ಯಾ ರೋನಾ ಸಮಝ್ ಮೇ ನಹೀ ಆತಾ. ಅರೆ ಜಬ್ ಮಣಿಪುರ್ ಜಲ್ ರಹಾ ಹೈ, ಚೀನ್ ಹಜಾರೋ ಕಿಲೋಮೀಟರ್ ಅಂದರ್ ಆ ಚುಕಾ ಹೈ, ವಹಾಂ ತೋ ಜಾ ನಹೀ ಪಾತೆ. ಚೀನ್ ಕಿ ಸರಹದ್ ಪರ್ ಜಾ ನಹೀ ಸಕ್ತೆ ಕ್ಯಾ, ಖುದ್ ಕಿ ಚಡ್ಡಿ ಫಟಿ ಹುಯಿ ಹೈ ಔರ್ ಇಸ್ರಾಯಿಲ್ ಮೇ ಜಾಕರ್ ಫಲಸ್ತೀನ್ ಕಿ
ईंट से ईंट बजाने की बात कर रहे हैं। इन पर कभी कभी तरस भी आ जाता है। खुद भारत सरकार फलस्तीन को इमदाद भेज रही है, भारत सरकार का बयान आया हुआ है कि भारत खुद आजाद फलस्तीन के हक में है, पर फलस्तीन की न तो तारीख इन नफरती चिंटुओं को मालूम रहती है और न कुछ। पूरी दुनिया में इसराइल को लेकर एहतजाज जारी है, खुद इसराइल की अवाम इसराइल की मुखालफत में है, लेकिन नफरती जोकर इसराइल जाकर फलस्तीनियों से लड़ेंगे। और इन्हें भारत के लोग नजरअंदाज न करें, क्योंकि इनके दिल में सिर्फ मुसलमानों से नफरत है और कुछ नहीं, तो वो यहाँ के मजलूम बेबस मुसलमानों पर जुल्म करेंगे और इसी के मशक है, समझ लीजिए। खैर, आज इन्हीं मौजुओं पर मुख्तसर तबसरा। आज का मौजू कैसा लगा इस पर जरूर कमेंट करें। इत्तेहाद न्यूज़ देखने के लिए शुक्रिया, अल्लाह हाफिज। क्या आप सभी इसराइल जाना चाहते हो? हाँ। आपको कितने लोग चाहिए, कितने लाख लोग चाहिए? पहले आप ये बताओ कि आपको 10 लाख लोग चाहिए या 1 करोड़ लोग चाहिए? हम बैठे हुए तैयार। हर घर से मेरे जैसे निकलेंगे वो अफजल नहीं निकाल पाएंगे, लेकिन मैं मेरे जैसे हजारों में नहीं लाखों में खड़े कर दूंगा मेरे जैसे। बस आप एक बार इशारा कर देना, हमारे लिए अपने दरवाजे खोल देना, हम जिस समय कहोगे उस समय आपके वहां आने के लिए तैयार हैं। बस एक मौका दे देना हमको, हम ईंट से ईंट बजा देंगे पर इसराइल की आन बान शान को नीचे नहीं आने देंगे। जो व्यक्ति भारत माता की जय बोलने में हिचकता है, जय नहीं लेता है, तो वो देशद्रोही है। मेरे हाथ में एक फोर्स दो और सामने खड़ा कर देना, तू अल्लाह के अलावा सिर मत झुकाना, और वो 2 मिनट मेरे पैरों में पड़ जाएगा। फिर क्यों पड़ जाएगा वो? इसका मतलब समय के हिसाब से वो रंग बदलता है। आज वो सब जहां जहां मजबूत है वो जय बोलने में हिचकता है, और जहां वो कम है जो बुलवाओगे वो बोलने को तैयार हो जाता है। इसराइल में वो ताकत है, वो एक नहीं वो 58 मुल्कों को धरती मिला सकता है, हमें भरोसा है। पर हम चाहते हैं कि हम भी उसके साथ योगदान दें, हम भी उसकी सेना में भर्ती होकर उसके कदम से कदम मिला के उसके साथ युद्ध लड़ें। मैं चाहता हूं कि महाराष्ट्र ही नहीं पूरे देश के अंदर ये जो भी कुछ बेलगांव में होता है, बेलगावी में, ये पूरे देश में हो, जिससे पूरी दुनिया में जो इस्लामिक आतंकवाद, पूरी दुनिया में जो इस्लाम आती, उससे लड़ने का असली तरीका है कि समाज को उन चुनौतियों के प्रति सच्ची निष्ठा के साथ अवगत करा दें। भारत के कोने कोने में हिंदुओं के बहुत संगठन हैं, बड़े बड़े ठेकेदार हैं, 100-100 साल से दुकानें चला रहे हैं, लेकिन उन्होंने भारत के सनातनी हिंदू को एक लालची मूर भीड़ में बदल दिया है, कायर बना दिया है, क्योंकि उनको अपनी दुकानें चलानी है, उन्हें टिकटें बांटनी है, उन्हें बिल्डिंगें बनानी है, लेकिन हिंदुत्व अगर मर जाए कोई पूरे देश में तो उस पर उनके मुंह नहीं खुलता है। कभी बताते हैं DNA हमारा एक है, कभी बताते हैं कि जाति पंडितों ने बनाई है। ये हिंदुओं के वो नेता हैं जो शुद्ध दलाली कर रहे हैं।